सूरजपुर जिला के भैयाथान विकासखंड ग्राम पंचायत धरतीपारा के अटल चौक अउ नर्सरी के तीर शासकीय भूमि म कई लोगन ह अतिक्रमण कर घर बनाए हे। उहें, करे गए अतिक्रमण ल हटाए ल लेके पूर्व म जनपद सदस्य सहित ग्राम के सरपंच, ग्रामीण मन चक्का जाम करे रहिस, जेकर बाद नायब तहसीलदार भटगांव अंकिता तिवारी मौका म पहुंचे रहिस, जेकर द्वारा चक्का जाम करत ग्रामीण मन ल आश्वासन देके चक्का जाम समाप्त कराए गइस। लेकिन आज 2 महीना बीत जाए के बाद भी अतिक्रमणकारी के विरुद्ध कोई कार्रवाई नइ करे गइस, जेला लेके जनपद सदस्य सहित ग्राम के जनप्रतिनिधि मन एसडीएम भैयाथान ला ज्ञापन सौंपे हे। कई बार राजस्व विभाग ज्ञापन सौंपने के बाद कहीं पे हमारा कार्रवाई नहीं हुआ। बीच में हम 31 तारीख को मार्च में चक्का जाम भी किया था, आश्वासन दिया गया था कि जो अभी अतिक्रमण हो रहा है उसको तत्काल हटा दिया जाएगा और बाकी को प्रक्रिया मिले, लेकिन आज 2 महीना बीत जाने के बाद भी किसी प्रकार कोई कार्रवाई नहीं हुआ। इससे हम लोग परेशान होकर आज फिर कलेक्टर को ज्ञापन दिए, उसके बाद एसडीएम साहब को ज्ञापन दिए हैं। अगर 7 दिवस के अंदर हम लोग का कार्रवाई नहीं होता है तो अपन पूरे जनप्रतिनिधि सामूहिक रूप से इस्तीफा देंगे। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।